कइसे का हो गा? अतकी रतिहा मीटिंग बइठारे हस? आधा नींद सुत गे रहेन तेन उठ के आए हन। अरे बाबू रे, बाते उसने हे, कइसे करबे? बहुत इमरजेंसी हे। का इमरजेंसी हे? मोला खरहरा बहिरी चाहिए। खरहरा बहिरी ल ते काय करबे गा? कोठा ल बहारबे का? अरे नहीं रे, छज्जा के तीरे तीर म जाला माटा जमे जमे हे, तेला बहिरी म रपोटहाँ। ई दू कौड़ी काम बर तैं ठाड़ रात के मीटिंग बुलाए हस। बहिरी कहाँ मिलही तेला बताबे। छज्जा ल झारना हे त खरहरा बहिरी ल काय करबे? डंडा बहिरी म बहार। त डंडा बहिरी कहाँ मिलही? सोझे 50 रुपया के डंडा बहिरी नइ ले सकत हस? बाबू रे, बात पइसा के नइ हे, फेर एक्के दिन म 50 रुपया खर्चा करबे ते ह अखर जथे। मोर करा हे डंडा बहिरी, फेर 20 रुपया किराया लागही। ददा रे, 20 रुपया किराया? देख तो ओमपुरी कुछु कहि भई, बहिरी के 20 रुपया किराया लेबे बे, 30 ले एकर करा, 10 ल मोर कोती सरका देबे। ते ह तऊ रे साला दोदरा मुँह के, भइगे चुपे रह, 20 ठीक हे। कइसे बे सरहा खूंटी बावन बूटी? दसरहा म फुग्गा बेचे तेकर हिसाब कइसे नी दे हे? मैं ह साइकिल म घूम घूम के दिन भर फुग्गा बेचंव अउ कमई अतका ल तोला धरा देवं। वाह रे, मैं गांव के मालिक हरंव, मोर मर्जी के बिना इहां एक पत्ता नी हाले। पत्ता नी हाले त झन हाले, फेर हमन हालथन। जादा झन हाल बेटा, नी त तोर हाल बेहाल कर दिहंव। जतका फुग्गा बेचे हस तेकर चुपचाप आधा पइसा मोर करा जमा कर देबे। तोर जी म सांस अउ हाड़ा म मांस हवय ना, त एक ठा फुग्गा ल गुरमेट के सेव बना के देखा दे। मैं नी सकंव बे, मोर सांस फूल जथे। हाँ त, सोझे एक ठा फुग्गा ल फुलाय म तोर जी छूट जात हे। हमन तो एक दिन म कइयो ठा फुलोथन। अउ नइ बेचाय त ओसक के साला दितकी बड़ हो जथे। जानत हस ओला देख के कतका टेंशन लागथे। ओ सबसे मोला मतलब नी हे। पइसा ल देबे धन नी देबे तेला बता। नइ देवंव, का कर लेबे? रा बेटा, तैं इसनो नी मानस। मुरई खा के आय रहें, एला कुरिया ले बाहर झन निकलन दिहा रे। का होगे जी? कइसे फतका पताल बरोबर दिखत हा? पताल के नाव झन ले, 60 रुपया किलो हे। आज हेमाली म बनेच बुता कर दे का? अरे नहीं रे, दुर्गा विसर्जन म कूद कूद के नाचे हंव तेकर सेती रे। अउ छुही रंग मंगाय रहेंव तुंहर करा, लाने हा धन नहीं? काय छुही रंग, छुही रंग कहत रहिथस? ओ दिन तीन पाकिट लाने रहेंव ते सिरा गे। तीन पाकिट ह कतेक मार जी? ओ दिन परछी अउ अंगना ल लिपे ततकेच म सिरा गे। अइसे कइसे सिरा जही? तहीं ह कुछु करे होबे। हाँ हो, मैं ह पी देथंव रोज रोज एक गिलास। का पता पीतेच होबे, ओ दिन फुस ले करे त छुही रंग, छुही रंग महकत रिसे। जइसना पाथ तइसना गोठियात हा, सोझे अंगना अउ परछी म सिरा गे तुंहर तीन पाकिट ह। त अतके कन गाढ़ा घोरे के का जरूरत हे? थोकन फिक्का नी मारे सके? ओइसना म त छुही रंग म पोतवाते काबर हा? सीधा पानी म पोत देथा ना। अपन डउका करा जबान लड़ात हस रे छेरिया। सही गोठ म का हे? चुप रे। ए दाई, मोर बेटी के गाल चरक गे। ए, देख रे दाई, रात दिन मारथे रोगहा के ह। एला आज भात म जहर देके मारहां। हट, सारा ला जान सहित मार दिहंव। तोर कोला के दू जुरी लाल भाजी भर ला चोराय हे, ततकेच बर मार देबे का बे? दू जुरी लाल भाजी भर नहीं, चार ठन मुरइयो ल उपका के लेगे हे। अतका बड़ किसनहा होके अपन कोला ल कांटा तार म रूंधे नी सकत हस। काबर रूंधहां बे, मोर तो मन। त बने करिस, चोराइस त। अउ चोराही, का कर लेबे? ए दरी आही ना, त एकर संग संग तोरो बुता ल बना दिहंव। मैं तो तोर बारी म कई पइत पेल डरे हों बे, तोला कानो कान खबर नी होइस। बहिनी के घाव खुसर के देखावा तुमन। दूनों झन के दांत अतका ल नी झर्रा दिहंव त मोरो नाव टेंगना नोहे। संगवारी हो, हमर जानवर वाला कॉमेडी वीडियो बर एक अउ चैनल बनाए हन, जेकर नाम हे KW wild. आज से जानवर वाला जतका वीडियो हे, तेला ए चैनल म डालबो, त यहू म अपन मया दुलार बनाए रहिहा। अउ ये चैनल के लिंक ला मैं वीडियो के डिस्क्रिप्शन म दे दे हंव, त एक बार जाके देख लिहा अउ सब्सक्राइब करके जरूर जाहा। जय जोहार, जय हिंद, जय छत्तीसगढ़।